बिल्कुलु जेको मरीज़ खणंदा वञे उहो घस में मरियो वञे असांजा एम पी ए अलाए किथे आहिनि छो असांजी नज़र था कनि ओठ वागूडर जे छो निगरानी कोन्हे का तरफ़ जेके रोड टुटल आहिनि बिल्कुलु असांखे तकलीफ़ूं सिर्फ़ु रोडनि जूं आहिनि रोड रस्तो को बि कोन्हे इन में महिरबानी करे ठाहे ॾियो वागूडर

हिकिड़ा कराची जा वी आई पी रोड जहिड़ा रोड ठाराए छॾिया आहिनि भला हुन भोर मुंहिंजा थोरो हिन पासे बि विझियो आहे ॿियो न त थोरो माल विछायो आहे तॾहिं बसि चवां त वरी को कमु तरक़ियाती थियो हीउ ॻोठु दरियाखान मसरक़ तकरीबनि टे चारि हज़ार घर आहे ॻोठ में न इस्पताल आहे न स्कूल था का शइ कोन्हे चारि हज़ार घर लॻा पिया आहिनि ऐं ॿियनि नंढनि नंढनि में गैस विया आहिनि में चारि हज़ार घर लॻा ईसा मसरक़ ऐं भले ॾिनो मसर दरिया में का शइ न मिली आहे का बि सहूलियत नाहे असांखे असांजा एम पी आहिनि उहे जेके सो रोड जेके भला पिया आहिनि असांजी का बि सहूलियत कोन्हे न इस्पताल आहे न स्कूल प्राइमरी इहो बि हले थो जहिड़ो नथो हले उनखां पोइ बिजली कोन्हे गैस कोन्हे का बि सहूलियत कोन्हे वीहनि सालनि में हजखिरवन साहबु त हल्के नाज़ुम थियो उन रोड ठाराहियो उन खां पोइ अॼु ॾींहं ताईं वरी कंहिं रोड कोन ठाराहियो अहिड़े रोड जी हालत ख़राबु आहे त माण्हू केतिरा ई हिन में ज़ख़्मी थिया आहिनि केतिरा ई मरनि था त इन करे महिरबानीमेंट जे तरफ़ां चवंदा असांखे स्कीम ॾिनी वञे हिन सहूलियत ॾिनी वञे न सिर्फ़ु ॻोठ दरिया खां पर बुकेरा शरीफ़ ऐं भर पासे जे केतिरनि ई ॻोठनि जा लिंक रोड अॼु बि टुटल नज़र अची रहिया आहिनि कैमरामैन आबिद अली सां गॾु आहे खोखर आवाज़ न्यूज़ बुकेरा शरीफ़